जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त अजय, अउ स्वागत है आप सबके मोर चैनल म। तो संगवारी हो, मैं ला हूं आप सब बर ऑनलाइन कीबोर्ड प्लेइंग कॉन्टेस्ट, जेमा आप मन ला कुछ सेकंड के वीडियो बना के भेजना है। वीडियो ला मैं मोर चैनल म अपलोड करहूँ, अउ जनता ह या व्यूअर्स ह कमेंट सेक्शन के द्वारा या तो वोटिंग करके जतका भी हमर पास वीडियो आही, ओमा से टॉप 10 कंटेस्टेंट चुनही। अउ टॉप 10 कंटेस्टेंट के बीच में भी कुछ मुकाबला रखे जाही, वहाँ से एक कंटेस्टेंट विजेता घोषित करे जाही। तो संगवारी हो, जो भाई मन इच्छुक हव, वो पूरा वीडियो ला देखव, अउ वीडियो कैसे भेजना है, एला समझ के हमर बताए हुए मोबाइल नंबर म अपन कुछ सेकंड के कीबोर्ड प्लेइंग वीडियो बना के हमन ला व्हाट्सएप में भेज सकत हव। तो संगवारी हो, आगे ए वीडियो म मैं आप मन ला बताहूँ कि वीडियो कैसे भेजना है अउ कॉन्टेस्ट के का का रिक्वायरमेंट है। तो बिना देरी करे बढ़थन आगे। आगे बढ़े से पहली अगर आप मन चैनल म नवा हव, त चैनल ला जरूर सब्सक्राइब करव, ताकि आप मन ला अइसने पियानो के बारे म जानकारी मिलत रहय। अउ छत्तीसगढ़ी गीत के पियानो ट्यूटोरियल तो मैं देते रहथंव, ठीक है। वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, ताकि हर छत्तीसगढ़ के कीबोर्ड प्लेयर भाई के पास ये वीडियो पहुँचे अउ उहू अपन वीडियो बना के भेज सके। तो संगवारी हो, आगे मैं आप मन ला बतात हूँ कि आप मन ला वीडियो भेजे म का का बात के ध्यान रखना है। अभी कुछ दिन पहले मैं कम्युनिटी में पोस्ट करे रहे हूँ यही बात ला, तो कुछ भाई मन के वीडियो आहे मोर पास, तो भाई मन ला मैं सजेस्टेड करहूँ कि आप मन मोला दोबारा से वीडियो भेजव, जो अभी मैं बताहूँ वो मुताबिक, ठीक है। तो सबसे पहले रिक्वायरमेंट ये है कि कुछ भाई मन के क्वेश्चन आ रहिस हे कि बेंजो बजा सकथन का, हारमोनियम बजा सकथन का, ऐसे टाइप, ठीक है। तो मैं आप मन ला बताता हूँ, हारमोनियम, कैसियो, बेंजो या आर्गन, जो भी है, जो भी आप मन प्ले करत हो, कीबोर्ड रहना चाहिए, ठीक है। ये वाला ओकर आप मन ला वीडियो बना के भेजना है। दूसरा रिक्वायरमेंट है, वीडियो 1 मिनट से ज़्यादा नहीं होना चाहिए, 55 सेकेंड, ज़्यादा से ज़्यादा 60 सेकेंड, ओकर से ज़्यादा नहीं चाहिए, ठीक संगवारी हो। अगला रिक्वायरमेंट है, गाना सिर्फ छत्तीसगढ़ी ही ले जाही। कुछ भाई मन वीडियो भेजे रहिस हे, तो बॉलीवुड के सॉन्ग मन ला भी भेज दे रहिस हे। तो हमन ला हमर छत्तीसगढ़ ला प्रमोट करना है, है ना? पहली छत्तीसगढ़ आगे बढ़ही, तब भारत आगे बढ़ही। पहली हम सुधरबोन, तब देश ला सुधारबोन, अइसे कहिथे तइसने पहली हम आगे बढ़न, तब देश आगे बढ़ही। तो पहली हमर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाथन, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे बढ़ाथन। तो आप मन ला गाना सिर्फ छत्तीसगढ़ी ही लेना है। वो चाहे पंथी रहाय, सुआ रहाय, ददरिया रहाय, कर्मा रहाय, जस गीत रहाय या छत्तीसगढ़ी फिल्म के रहाय, जो भी रहाय, हमर छत्तीसगढ़ में जतका भी गाना चलथे छत्तीसगढ़ी भाखा म, ओला आप मन ला वीडियो बना के भेजना है। वीडियो 1 मिनट से कम के होना चाहिए, ठीक। तीसरा बात है, आप मन अपन नाम पता लिख के व्हाट्सएप करना है, ठीक। नाम, गांव, जिला अउ साथ में गाना भी दे देना है कि कौन से गाना प्ले करत हो, ठीक है। अउ जरूरी नहीं है कि आप मन सिर्फ गाना ही बजा सकत हो, आप मन कोई भी गाना के बीच के कोई भी म्यूजिक ला भी बजा के दिखा सकत हो। आप मन ला लगत होही कि ये पीस बहुत अच्छा है तो मैं एला पेश करहूँ, तो आप मन ओला भी दिखा सकत हो, ठीक है संगवारी। अउ कुछ भाई मन ह पूछत रहिसे कि इनाम में का है, तो इनाम अभी डिसाइड नहीं होए हे, लेकिन इनाम कुछ तो रही, ठीक है, इनाम कुछ तो रही, ओला मैं डिसाइड करके आप मन ला बताहूँ इनाम का रही। अउ अगला बात, वीडियो बनाना कैसे है, तो कई झन भाई मन ह शॉर्ट वीडियो जो हमन लेथन, ये वाला, ये एंगल से, है ना, ये एंगल से मोबाइल ऐसे खड़ा करके वो वाला वीडियो भेजे हे, तो वो वाला वीडियो मत भेजू भाई। मोबाइल ला ऐसे घुमा लूहू, ठीक, ऐसे घुमा लूहू, ओकर बाद वीडियो बना के भेजू। ये वाला नहीं, ये वाला, ये एंगल में शूट करके भेजना है, ठीक है संगवारी। एक बार फिर से बताता हूँ मैं, केसियो, आर्गन, बेंजो, हारमोनियम बजा सकथन, सिर्फ छत्तीसगढ़ी गाना ही बजाना है। वीडियो ए एंगल से लेना है, वीडियो 1 मिनट से कम के होना चाहिए। वीडियो जब हमार पास भेजहू दिए हुए नंबर म, तो अपन नाम, पता, गांव, एला लिख के भेजना है और साथ में कौन से गाना आप मन प्ले करे हो, ओला लिख के भेजना है। ठीक है, तो जल्दी से जाके चेक करो, डिस्क्रिप्शन में दे हे नंबर, वहाँ आप मन ह अपन वीडियो बना के भेज सकत हव। अउ आप सबसे निवेदन है कि ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो ला शेयर कराओ। कीबोर्ड प्लेयर हमर भाई मन करा पूरे छत्तीसगढ़ में ज़्यादा से ज़्यादा शेयर कराओ, ताकि अउ आदमी मन ह एकर बारे म जान सकय। अउ जतका हमर कीबोर्ड प्लेयर भाई जो इच्छुक हे, वो ए प्रतियोगिता म भाग ले सकय। तो संगवारी हो, जल्दी से चेक करो डिस्क्रिप्शन और वीडियो ला लाइक करहू, ज़्यादा से ज़्यादा वीडियो ला लाइक करो, ताकि यूट्यूब भी बढ़ावे वीडियो के रीच ला और छत्तीसगढ़ के जतका हमर प्लेयर हे, वो सबके बीच में ये वीडियो पहुँचे। तो संगवारी हो, आप मन ला समझ में आइस कि नहीं वीडियो भेजे के पूरा प्रोसेस, मोला कमेंट बॉक्स में बताओ। अउ आज के लिए अतका, मिलथन कोई अगला वीडियो में। जल्दी से जाओ, डिस्क्रिप्शन चेक करो, डिस्क्रिप्शन में आप मन ला मिलही नंबर, ओमा भेजना है आप मन ला वीडियो 1 मिनट से कम या तो 1 मिनट के भी चली। तो ठीक है संगवारी हो, बस आज के लिए अतका, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।